दिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। छूट देके लूट लिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। बर बर मारता धे पर के हे पर कहता कि जाए दो जात चाहे जे पर। बीएनसी रिकॉर्डिंग स्टूडियो जलालपुर खेलती। बर बर मारता धे पर के हे पर कहता कि जाए दो जात चाहे जे पर। ऊपर से नीचे देख भर निहारे ऐसन मुसीबत बा हमारा कपारे। तन बंदूक दिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। छूट देके लूट लिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। कहले से हमरा के माल बारू सुपर बेरी बेरी चढ़ खाती चाहेले सऊपर। कहले से हमरा के माल बारू सुपर बेरी बेरी चढ़ खाती चाहेले सऊपर। अखिलेश अकेला सुनील साजन के चलते। अखिलेश अकेला सुनील साजन के चलते चोली में हाथ ठूस दिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। आइल बा जब से वो तब से निहारे रही रही कनखी हमारा के मारे 10-20 घूस दिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस। आजू के रतिया बरतिया सखी रे छूट देके लूट लिहलस।